सिक उकीर मोहब्बत सां जॾहिं हरम पाक में पहुतो ॾिठई त काबतुल्लाह त आहे ई कोन को, काबो त आहे ई कोन को। ज़ाहिर में त कोठी ठही पई हुई, पर हुन जी नज़र जेका हुई उन में काबो नज़र न पे आयो। जॾहिं थोरी देर खां बाद में वरी काबे खे मौजूद ॾिठई, पुछा कई अल्लाह जा घर बैतुल्लाह तूं काॾे वियो आहे? चईं अल्लाह जी नेक सालिह बानी हज़रत बीबी राबिया बसरी रहमतुल्लाह अलैहा आई पे मूंखे ॾिसण जे लाइ ऐं उन जे इस्तक़बाल जे लाइ ओॾे हली वियो हुयुसि। सुल्तान इब्राहिम बिन उज़र रहमतुल्लाह अलैह ख़्यालु कयो त आऊं केॾे विख विख ते नफ़िल पढ़ंदो आयो आहियां, पर अहिड़ा बि के अल्लाह जा बाना आहिनि जिन्हनि जे इस्तक़बाल जे लाइ बि काबो हली थो वञे। हुन सम्झो त मूं काबतुल्लाह जे लाइ विख विख ते नफ़िल पढ़िया आहिनि, त इन इज़त एहतराम सां काबे जी सलामी वञी भरे अचां। अज़ीज़ दोस्तो, उहो सुल्तान इब्राहिम बिन उज़र रहमतुल्लाह अलैह जॾहिं उन जे अकुल ऐं दिमाग़ में ॻाल्हि वेठी, तख़्त छॾे हुकूमत छॾे जंग मोह कयईं, वज़ीर ॻोल्हे ॻोल्हे अची पहुता। ॾिसनि छा त दरिया जे किनारे ते उहो बादशाह वेठो आहे, हथ में सुई आहे, पंहिंजे फाटल कपड़नि खे सिबे थो। सलाम वराए चयुसि त बादशाह सलामत, हुकूमत परेशान लॻी पई आहे, तूं हिते छा थो करी? महिरबानी करे हल ऐं पंहिंजे हुकूमत खे संभाल। चई त न, हिकिड़े शर्त सां सुई जो दरिया में उछलाई। चई इहा सुई मूंखे ॻोल्हे आणे ॾियो त पोइ हलां। चई साईं सुई आहे सनड़ी, अहिड़ियूं सुयूं हज़ारे तोखे हुकूमत में हुकुम कंदे त खणी आणे ॾींदासीं, तूं हल महिरबानी करे। न, मूंखे सुई खपे। अल्लाहु अकबर। बादशाह जो हुकुम कयो, दरिया जूं मच्छियूं सभिनी जे मुंह में सुयूं हुजनि, कंहिंजे मुंह में सोनी सुई, कंहिंजे मुंह में चांदीअ जी सुई। चई त न, मुंहिंजी सुई जेका आहे उहा खणी अचो। जॾहिं हिकिड़ी मच्छी उहा ई सुई खणी आई, बादशाह हथ में वठी उन्हनि खे चयो त अहिड़ी हुकूमत छॾे तव्हां ॾे अचां जंहिंजे हुकुम ऐं आर्डर ते दरिया जूं मच्छियूं बि मुती ऐं फर्मा बरदार हुजनि। पोइ उन शख़्स वणियो, मल्लहुल मौला फलहुल कुल्लो, जंहिंजो रब तंहिंजो सभु, जंहिं हिकिड़े राणे रब खे परचायो त जहान हुनजो फर्मा बरदार। अज़ीज़ान गिरामी, हो बि ही अल्लाह जे रसूल जी महिरबानी आहे जो असांजे लाइ अहिड़ियूं रातियूं शान वारियूं अल्लाह जे हबीब पाक अलैहिस्सलातु वस्सलाम असांखे इनायत फरमायूं। वरना जेकॾहिं न क़ीमत पंहिंजे वक़्त जी, उमिरि जी ऐं टाइम जो जेकर असां वटि क़दुरु हुजे न, त यकीन कयो त हर राति असांजे लाइ शब बरात जी राति, हर राति असांजे लाइ शब क़दुर जी राति आहे। पर छा आहे त असां वक़्तु विञाइण जा आदी थी विया आहियूं, वक़्तु ज़ान कंदा आहियूं, वक़्तु ज़ाया कंदा आहियूं। असांखे वक़्त जो क़दुरु करणु खपे। अज़ीज़ दोस्तो, हींअर जेको कल्चर हले पियो आम तौर ते असां में तव्हां में, असां बि वरी माफ़ी उन खां वठंदा आहियूं हिन राति में जंहिंसां हूअं ई ॻाल्हाइण ॿोलाइण हूंदो आहे, जंहिंसां हूअं ई ॻाल्हाइण ॿोलाइण हूंदो आहे, माफ़ी बि उन खां वठंदा आहियूं। असुल त उन खां वठणु खपे न जंहिंसां असीं ॻाल्हायूं ई कोन था, जंहिंसां असांजी कतर कलामी आहे, जंहिंसां नाराज़गी आहे, असुल त उन खां वठणु खपे। ॻाल्हाइण वारे सां कहिड़ी नाराज़गी आहे? उहे त हूअं ई ॻाल्हायूं पिया, खिलूं पिया हिक ॿिए खे ॾिसी, पर हक़ीक़त में जंहिंजी दिलि आज़ारी थी आहे उन सां सचाव परचाव करणु खपे, उनखे परचाइणु खपे। अज़ीज़ दोस्तो, हक़ीक़त में इहे माफ़ियूं तलाफ़ियूं बि उन खां वठणु खपनि। असां माफ़ीअ खे बि रस्म बणाए छॾियो आहे, रवाज बणाए छॾियो आहे इन नेक अमल खे बि। हालांकि ही हिकिड़ो अहिड़ो अमल आहे जंहिंजे लाइ अल्लाह तबारक व तआला पंहिंजे महबूब खे फरमायो, खुज़िल अफ़्व वअमुर बिल उर्फ़ि वअअरिद अनिल जाहिलीन। ए मुंहिंजा महबूब करीम, माफ़ीअ खे, दरगुज़र खे लाज़िम करे वठो ऐं चङाई जो हुकुम कयो, जाहिलनि खां पासो फरमायो, मुंहुं मोड़ियो जाहिलनि खां। अज़ीज़ दोस्तो, असां तव्हांजे लाइ अल्हम्दुलिल्लाह हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इन आयत ते जेका महबूबनि जे लाइ अल्लाह से फरमायो, ए मुंहिंजा महबूब अवां दरगुज़र फरमायो,
त हिकिड़े पासे हुज़ूर जो रहमत लिल आलमीन वारो शान हुजे ऐं ॿिए पासे हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंसां रंजीदा हुजनि त इहो रहमत लिल आलमीन जे शान जे ख़िलाफ़ आहे। हुन अलाह साईं हुनखे जहाननि जे लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे। वरी महबूबनि जी दिलि में कंहिंजे लाइ का ॻाल्हि हुजे, छो त हुज़ूर जो सीनो मुबारक पहिरीं ॻाल्हि त इहा आहे त दुनिया में अहिड़ो सीनो हुज़ूर जे सीने जहिड़ो न थी सघंदो। हुज़ूर जो क़ल्ब मुबारक अहिड़ो कंहिंजो क़ल्ब कोन थींदो। असां ऐं तव्हांजी दिलि थोरी आहे, थोरी घणी ॻाल्हि ते नाराज़ थी पऊं। हीउ असांजे दिलि जो हाल आहे, असांजो सीनो आहे। जेकर कंहिं थोरो जाइज़ नाजाइज़ ॻाल्हि तां को मुंहुं गुंजायो खणी त असांजी दिलि में उहा शइ असांजी दिलि में रहिजी वेंदी आहे, ज़हन में उहा शइ वेही वेंदी आहे। पर महबूबनि जो सीनो मुबारक अलम नशर लक सदरक वारो सीनो आहे। हीउ उहो सीनो आहे जंहिं ते अलाह साईं पंहिंजो कलाम नाज़िल फरमायो। हीउ उहो सीनो आहे जंहिंखे अलाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सीने मुबारक खे अलाह साईं एॾो कुशादो फरमायो, जंहिंजे लाइ महबूबनि खे अलाह साईं फरमायो, छा अव्हांजे सीने खे असां कुशादो कोन कयो आहे, यानी कि अव्हांजे सीने खे कुशादो फरमाए छॾियो आहे। महबूबनि जो सीनो ऐं दिलि मुबारक एॾो सीनो कुशादो, एॾो सीनो कुशादो जो इहे रोज़मर्रा जूं जेके ॻाल्हियूं आहिनि, पंहिंजा पराइब जूं जेके थोरा ॾुख ॾोरापा ऐं माण्हुनि जा मेना ताना तुणका, इहे महबूबनि करीमनि जे दिलि मुबारक ते बार कोन थींदा हा जो अलाह साईं पंहिंजे महबूब जे सीने खे समुंड बणाए छॾियो। इहो हुज़ूर जे रहमत आलमीन जे शान जे ख़िलाफ़ आहे जो महबूब थोरी घणी ॻाल्हि ते हर कंहिं सां खड़िया बीठा हुजनि, न बल्कि ही महबूब जो अख़लाक हो। ये हुज़ूर जो अख़लाक हो, मुंहिंजे महबूब जी ख़ूबी हुई जो पाण जेकर नाराज़ थिया हा, सिर्फ़ हिकिड़ी ॻाल्हि जे करे नाराज़ थींदा हा, अल्लाह ऐं पंहिंजे मामलात में कोताही करण वारनि सां नाराज़ थींदा हा, अल्लाह जे रसूल जे दुश्मननि सां नाराज़ थींदा हा, अल्लाह जे रसूल जे अहकामनि में कोताहियूं सुस्तियूं करण वारा उन्हनि सां नाराज़ थींदा हा। बाक़ी महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं थोरी घणी ॻाल्हि ते जीअं असांजो हाल आहे, ईअं महबूबनि जो हाल मुबारक कोन हो। अज़ीज़ दोस्तो, हुज़ूर करीम जे इन ई वस्फ़ मुबारक जो मज़हर ऐं अक्स अल्हम्दुलिल्लाह असां ऐं तव्हांजे मुर्शिद हज़रत पीर साईं छटदणी बादशाह खे अल्लाह साईं इन वस्फ़ सां नवाज़ियो। पाण माफ़ी ऐं दरगुज़र वारो दरिया बणिजी आया। पाण एॾो कल्ब मुबारक कुशादो हो जो जमायत खां बिलख़ुसूस अवां इन्हनि ॻाल्हियुनि खां ख़ूब वाक़िफ़ आहियो। छा हालात हुया जॾहिं पाण ॿाहिरि खां हिते विलायत खां तशरीफ़ वठी आया हा, पर संदुनि जे सीने खे अल्लाह रब्बुल आलमीन एतिरो त वसी बणायो जो महबूबनि करीमनि जी इताअत में, पैरवीअ में, फर्मा बरदारी में अल्लाह साईं हज़रत छटदणी बादशाह जे क़ल्ब खे एतिरो त कुशादो फरमायो जो इहे थोरियूं घणियूं ॻाल्हियूं जेकर मुल्क मिलत क़ौम ऐं जेके हिते थी गुज़रियूं जेकर उन्हनि खे पंहिंजे दिलि ते रखनि हा त शायदि ही ओज उरूज जमायत खे नसीब न थिए हा। संदुनि जी फराख दिलीअ जे सदके में ऐं क़ल्ब जी कुशादगीअ जे सदके में अल्लाह तबारक व तआला उहो सदको उन जमायत खे अता फरमायो। अॼु जेका जमायत जल थल ओज उरूज सां आहे, हज़रत छटदणी बादशाह जो उन माफ़ी दरगुज़र वारे अमल जे करे आहे। ऐं अल्हम्दुलिल्लाह पाण खे बि पंहिंजे मुर्शिद जे उन तरीक़े ते हलणु खपे त असां बि पंहिंजे सीने खे कुशादो कयूं। हाणे अहिड़ी नौबत अची वई आहे जो कावड़ असांजे मुंहं तां लही कोन थी। थोरी घणी ॻाल्हि ते असां हिक ॿिए सां कतअ कलामियूं कयो वेठा आहियूं। हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं हज़रत इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु जे दरमियान कंहिं ॻाल्हि तां इख़्तिलाफ़ थियो जो कतअ कलामी जी नौबत आई। अल्लाहु अकबर। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत इमाम हुसैन साईं वटि आया, अर्ज़ कयो त महबूबनि जी हदीस मुबारक आहे, 3 ॾींहंनि ताईं मुस्लमान भाइर पाण में न ॻाल्हाइनि था जेके उहे जन्नत खां परे हूंदा, पर जेको सुलह जे लाइ अगराई कंदो जन्नत में पहिरियों उहो वेंदो। हज़रत इमाम हुसैन अली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो त अबू हुरैरा मूंखे ख़बर आहे महबूबनि जे फरमान जी, पर आउं चाहियां थो
त सुलह जी अगर आई मुंहिंजो वॾो भाउ करे छो त मुंहिंजो वॾो भाउ आहे इज़त उनजी मूंखां वधीक आहे त जन्नत में पहिरियों बि उहो दाख़िल असां बि कोशिशि कयूं ठाहिण जी घणो असां टोड़े छॾियो आहे घणो असां माहौल ख़राब करे छॾियो आहे हाणे जोड़ण जे तरफ़ असांजी पेशकदमी हुजणु खपे इस्लाह जी कोशिशि करणु खपे महबूबनि फरमायो ॿिनि माण्हुनि जे विच में केरु जेकॾहिं ठाह थो कराए सुलो थो कराए उनखे हज जो सवाबु एॾो वॾो सवाबु आहे हूअं बि जेकॾहिं न दिलि में जेके बि इहे कल्बी मर्ज़ जेके थियनि था जंहिंमें हसद आहे साड़ आहे नफ़रत आहे बुग़्ज़ आहे कीनो आहे गिला गीबत इहे छा आहिनि दिलि जा मर्ज़ आहिनि इहे दिलि जूं बीमारियूं आहिनि दिलि जे बीमारियुनि जे लाइ बुज़ुर्ग जेको अक्सीर नुस्ख़ो जेको ॾसींदा आहिनि उहो इहो आहे त हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां दुरूद सलाम जी कसरत कबी सुभान अल्लाह पीर साईं फरमाईंदा न हमेशा त फारिग वियो त दुरूद शरीफ़ पढ़ंदा दुरूद जूं ॿियूं बि बरकतूं त घणियूं आहिनि पर हिकिड़ी त इहा बि बरकत आहे जो दुरूद शरीफ़ जी बरकत सां दिली ऐं कल्बी जेके मर्ज़ आहिनि उहे ख़तम थी वेंदा महबूबनि जे मथां दुरूद शरीफ़ जी बरकत सां गिला गीबत जहिड़ा मुज़ी मर्ज़ हसद साड़ हसद अहिड़ी ख़तरनाक शइ आहे हदीस पाक में इन्नल हसद याकुलुल हसनात कमा ताकुलुन नारुल हतब हसद ईअं नेकियुनि खे खाई साड़े छॾींदो आहे जीअं सुकल काठनि खे वाह साड़े छॾींदो ईअं हसद नेकियुनि खे हिकिड़ियूं नेकियूं असां खां पुॼनि कोन हिकिड़ा चङा कम असां खां थियनि कोन वरी जेकॾहिं हुजनि त असां उहे हसद वारी बाह में उहे पंहिंजो नेकियूं ऐं चङा कम साड़े तबाह कयूं अज़ीज़ दोस्तो असांखे खपे त अञा नेकियूं जमा कयूं ज़ाया न कयूं पंहिंजूं नेकियूं अञा जमा कयूं अज़ीज़ान गिरामी हुज़ूर करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम हिन रात में हदीस मुबारक आहे महबूबन करीमन 15 शबान जी रात में सुजाग थिया पंहिंजे बिस्तर मुबारक तां उथिया जन्नतुल बकी कब्रिस्तान में पहुता हज़रत सय्यदा तय्यबा ताहिरा अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा जो अख खुली ॾिठई त महबूब बिस्तर ते कोन्हनि के हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ॻोल्हण जे लाइ ॿाहिरि निकिती तव्हांजो ॻोल्हींदी अचे त महबूब जन्नतुल बकी में बीठा आहे सुभान अल्लाह पर कंहिं माण्हूअ जे हलण जो आवाज़ थींदो आहे महसूस थींदो आहे त को माण्हू पोयां आहे अचे पियो महबूबन करीमन महसूस फरमायो पुछा कयूं त केरु आहे अम्मा साईं अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह आयशा महबूबन फरमायो कहिड़ी आयशा अम्मा साईं जवाब ॾिनो अबू बकर सिद्दीक़ जी न्याणी सुभान अल्लाह महबूबन फरमायो कहिड़ो अबू बकर अम्मा आयशा दिल में उनखे वहम थियो त अॼु ही मामलो रोज़मर्रा जे मामले खां बरअक्स आहे महबूबन कॾहिं बि ईअं सवाल कोन फरमाया आहिनि थोरे ई लम्हे खां बाद में महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो निहारियो पाण फरमायो आयशा तूं ही केड़ी महिल आई तो सॼी ॻाल्हि अम्मा साईं करे ॿुधाई महबूबन फरमायो कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे जो मुंहिंजो अल्लाह रब्बुल आलमीन सां ताल्लुक़ एतिरो गहरो थी वेंदो आहे जो असांजे विच में कंहिं बि हत्ता के जिब्राइल अमीन खे भी ताकत न होंदी आहे जो असांजे विच में अची सघे हुआ में हुजूर जो तवज्जो मुबारक हमा वक्त अल्लाह जी ज़ात दायूं हुयो कॾहिं हटियो कोन हो जे असां खां गफ़लत थी वेंदी आहे अल्लाह जी ज़ात खां बेख़बर थी वेंदा आहियूं महबूबन जो तवज्जो मुबारक ईअं कोन हो हर वक्त हुजूर जो तवज्जो अल्लाह जी ज़ात ॾांहुं हर वक्त ध्यान महबूब जो कल्ब मुबारक जो ताल्लुक़ अल्लाह जी ज़ात ॾांहुं पर महबूबन फरमायो त कॾहिं कॾहिं इन खां बि वधीक मामलो थी वेंदो आहे जो अल्लाह रब्बुल आलमीन ऐं मुंहिंजे विच में कंहिंखे बि अचण जी ताक़त कान हूंदी आहे महबूबन फरमायो बनु कल्ब कबीलो जेको आहे उन कबीले जे लाइ मशहूरु हूंदो हो त उहे रिठूं ऐं बकरियूं घणियूं धारींदा हुआ
महबूबन फरमायो हिन रात में अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजी उम्मत जा एतिरा माण्हू बख़्श फरमाईंदो आहे जेतिरा बनु कल्ब जे कबीले जे बकरनि जे मथां वार हूंदा। सुभान अल्लाह। पर बेटा इहे फरमायो पाण ई तुम हो त पर आऊं बि कुझु अॻु भरी थियां मतां चवे बलोच की न वञो कमीनी मां त हू त राणो आहे महिरबान आहे अल्लाह बख़्शणहार आहे गफ़ूर रहीम आहे महबूबन जी ज़ात जी महिरबान आहे पर असां पाण खे एतिरो क़ाबिल बणायूं जो महबूब जी हाज़िरी में हाज़िर थियण जहिड़ा त पाण खे बणायूं पाण खे ओड़ो त बणायूं जो महबूबन जी हाज़िरी में असीं हाज़िर त थी सघूं न। उहो अज़ीज़ान गिरामी सिर्फ़ मूं जेको अर्ज़ु कयो त असां सिर्फ़ न पंहिंजे अंदर खे रुगो साफ़ रखूं अंदर खे दीन असांजो जेको आहे न अदीन अन-नुस्र दीन ख़ैर ख़्वाही जो नालो आहे दीन दुश्मनी जो नालो न आहे जो असीं पाण खे दीनदार बि चऊं मुस्लमान बि चऊं दीन नालो ई ख़ैर ख़्वाही जो आहे। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह सलाम वराईंदा आहियूं इनजो मतिलबु इहो आहे त हिकिड़ो अणवाक़ुफ़ माण्हू ॿिए खे मिले सलाम वराए त अॻे खे ख़बर पवे अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह ए साम्हूं मुंहिंजे बीहण वारा सलामती हुजे तुंहिंजे मथां यानी मुंहिंजे तरफ़ां तूं गारंटी आहे ज़मानत आहे मुंहिंजे तरफ़ां तुंहिंजी त मुंहिंजे तरफ़ां को तूं भउ भलो न कजां तूं मुंहिंजे तरफ़ां अमन में ई सलामती में ई मुंहिंजे तरफ़ां तोखे नुक़सान न मिलंदो। पोइ जवाब में हू छा थो चवे वालेकुम सलाम जेकर तूं तुंहिंजे तरफ़ां आउं महफ़ूज़ आहियां त मुंहिंजे तरफ़ां बि तूं महफ़ूज़ आहे। सुभान अल्लाह। ये असांजो सलाम ई असांजो सेखारे थो कि सलाम ई असांजो करे खां पधरो आहे त असीं छा आहियूं। अज़ीज़ान गिरामी दीन ख़ैर ख़्वाही आहे ही सलाम असांजे लाइ ही ज़मानत आहे पोइ असीं हिक ॿिए ते सलाम बि वरायूं मुस्लमान बि सॾायूं पोइ बि हिक ॿिए जो नुक़सान कयूं हिक ॿिए जे लाइ दिलि में असां मंद आहियूं ऐं बुराइयूं असां दिलि में विहारे वेठा हुजूं न सिर्फ़ न असां ॿिए जे लाइ पंहिंजे दिलि दिमाग़ खे जेकॾहिं साफ़ कंदासूं त अहिड़ी का ख़ुशी बि का आहे ई कान का हीअ असांजो मुआशिरो हीअ असांजो समाज जेको आहे अहिड़ो साफ़ सुथरो थी वञे अहिड़ो साफ़ सुथरो थी वञे जो असांखे पक पइजी वञे त असांखे हिक ॿिए खां नुक़सान कोन्हे। अज़ीज़ दोस्तो हूअं बि फारसी में हिकिड़ी कहावत आहे कि उन्हनि चाह कुल रात चाह दरपेश खूह खोटण वारो पहिरीं त पाण खूह में किरंदो जेको ॿिए जे लाइ खॾ खोटे त ॿियो वञी हुन में किरे खॾ खोटण मां मक़सदु इहो कोन्हे को त उहो कोडर खणी करे वञी हुनजे आॻ वञी खॾ खणी अचे खॾ खोटण जो मक़सदु आहे उनजे लाइ नुक़सान जो प्लान ठाहिण उनखे घाटे नुक़सान में विझण जे लाइ हरबो इस्तेमालु करणु इहो ई आहे त उनजे आॾो खूह खोटण आहे। असां जेकॾहिं खूह कंहिंजे लाइ केरु खोटे कंहिंजे लाइ बुरो सोचे कंहिंखे नुक़सान ॾियण जे लाइ अहिड़ी ट्रिक विढ़े जो अॻियो नुक़सान में पइजी वञे त अज़ीज़ान गिरामी हीअ अल्लाह जो फ़ैसिलो आहे त पहिरियों त इहो ॿिए जे लाइ बुरो सोचण वारो पाण उन में वञी मुब्तला थींदो। तंहिंजे करे हिक ॿिए जे लाइ असां पंहिंजो पाण खे साफ़ रखूं। अल्हम्दुलिल्लाह औलाद वालिदैन जे लाइ वालिदैन औलाद जे लाइ दोस्त दोस्त जे लाइ माइट माइट जे लाइ अल्हम्दुलिल्लाह हूअ बि असांखे इहा तरजीब आहे जमायती तरीक़ो आहे। हज़रत पीर साईं रोज़े ज़नी रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाईंदा हा त मुंहिंजे मुरीदनि जो रूह जेको आहे हीअ मुंहिंजी मुठ में आहे यानी उहे हिकिड़े प्लेटफॉर्म ते आहिनि उनमें न ज़ात आहे न पात आहे न फ़र्क़ु आहे। इन जे करे ही जेके असांजूं रातियूं आहिनि इबादत करण जे लाइ ऐं पाण खे सुधारण जे लाइ अज़ीज़ दोस्तो हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीन मुबारक जेको आहे जेको बि असांजे दीन जो निज़ाम आहे जेका बि इबादत असांजे दीन में जेका बि असांजो दीन जंहिं बि इबादत ते मुश्तमिल आहे अल्हम्दुलिल्लाह उन में असां ऐं तव्हां सभिनि जो फ़ाइदो आहे। असांखे दीन इहो ई सेखारे थो त ॿिए ते रहम कजे ॿिए ते रहम कजे हता के ए हदीस पाक में ईंदो आहे त जेको ज़मीन वारनि ते रहम न कंदो मथां वारा उन ते रहम कोन कंदा मथां वारा बि उन ते रहम कोन कंदा। रहम जो वादो असांखे दिलि में रखणु खपे ऐं इज़त नफ़्स असां कंहिंजी मजरू न कयूं। जेकॾहिं इज़त ॾींदासीं त इज़त वठंदासीं
कंहिंखे जेकॾहिं भरे बाज़ार में ऐं ईअं सरियाम रोडनि ते जेकॾहिं कंहिंजी इंसल्ट कंदासीं त पोइ असांजूं इज़तूं बि ईअं थी वेंदियूं। इन जे करे जेतिरो कंहिंसां खिली ॻाल्हाइबो, मुहबत सां मिलबो, जेतिरो कंहिंखे इज़त ॾिबो, अलाह तबारक व तआला इहसान करण वारनि जो अजुर ज़ाया कोन फरमाईंदो आहे। अलाह रब्बुल आलमीन जो बदिलो ॾींदो। अज़ीज़ान गिरामी, हदीस पाक में मौक़न फरमायो त पंहिंजे पीउ खे गारियूं न ॾियो। असहाबनि चयो या रसूल अल्लाह इहो वरी कीअं, केरु पंहिंजे पीउ खे गार ॾींदो? महबूबनि फरमायो जेकॾहिं तव्हां मां को कंहिं ॿिए जे वालिद खे घटि वधि ॻाल्हाईंदो त इहो ईअं आहे ॼण पंहिंजे वालिद खे घटि वधि ॻाल्हाइणु आहे। जेकॾहिं तव्हां ॿिए खे ग़लति न चवंदव त ॿियो बि तव्हांखे ग़लति न चवंदो। अल्हम्दुलिल्लाह असां ज़िक्र फ़िक्र वारी जमायत आहियूं, ज़ाकिरनि जी जमायत आहे, दुरूद सलाम वारी जमायत आहे। खोड़ सारियूं अलाह तबारक व तआला असां में पहिरियां ई खूबियूं अलाह से असां में पैदा फरमायूं आहिनि। कमियूं कोताहियूं ज़रूरु आहिनि इंसान हुजण जे नाते सां, पर वरी बि थोरी जेकॾहिं नज़र सां कंदासीं इंशाअल्लाह ताला असांजो माहौल साफ़ सुथरो थी वेंदो। रब्बुल आलमीन जी बारगाह में दुआ आहे असांजे तव्हांखे अलाह साईं नेक अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। मूंखे ॿुधायो वियो त साईं पहिरियों दफ़ो आहे, थोरो टाइम घटि जो, इन जे करे मूंखे महसूसु थिए पियो त तव्हांजो मज़ो अची वियो आहे। पर वरी छा आहे त राति अहिड़ी आहे न, राति अहिड़ी आहे ऐं ड्यूटी बि ॾियणी आहे ऐं पोइते जा बि मामलात आहिनि, वरी बंदि बि आहे। अलाह साईं तव्हांखे शाद आबाद रखे। बसि जेको बि कयूं अलाह साईं उहो क़बूल फरमाए। अॻे त पाव न त मणनि खे ई मोट आहे, थोरो बि कयूं पर हुन में ख़ुलूस हुजे। असां हर शइ वठण महिल चाहींदा आहियूं त असांखे खीर बि सुठो मिले, भाॼी बि असांखे ताज़ी मिले, कपिड़ो बि सुठो मिले, सभु शइ असां जॾहिं सुठी ख़रीद करण